युसरा यूं ॿुधाइजो असांजे नाज़रीन खे त हे फील्ड केतिरी टफ आहे, ख़ासि कर ख़वातीन जे लाइ, ऐं केतिरो टफ तव्हांजो कमु हूंदो आहे जॾहिं खां बाहि वग़ैरह लॻंदी आहे त छा सिचुएशन तव्हांजे मथां छा गुज़रंदी आहे बिमल? वैसे सभिनीनि खे लॻंदो आहे शायदि टफ आहे, लेकिन असांजे लाइ टफ न आहे। सही, करण वारनि लाइ टफ न आहे, करण वारनि लाइ टफ न आहे ऐं तव्हांजी ट्रेनिंग ते डिपेंड थो करे। असांजी एतिरी टफ ट्रेनिंग थी आहे, स्पेशलाइज़ ट्रेनिंग थी आहे, जंहिंमें असांखे फायर फाइटिंग प्लस हुन में रेस्क्यू मतिलबु हाइट रेस्क्यू जीअं थी वई तव्हांजी, ऐं उन खां अलावा कोई ड्रोनिंग जो एमरजेंसी थी अचे, वाटर एमरजेंसीज़ जेके थींदियूं आहिनि, इन खां अलावा असां वटि मल्टीपल RTA जा केसिस ईंदा आहिनि, त उन हिसाब सां असांखे फुली हिननि ट्रेन कयो आहे लाहौर अकेडमी मां रेस्क्यू 112 को कि तव्हांखे हर एमरजेंसी लाइ रेडी रहणो आहे, न कि फायर फाइटर, बट फायर फाइटर मल्टीपल कम बि करे सघे थो। जीअं त असांजी जेके आहिनि हाणे ॿ टे मल्टीपल इंसिडेंट थिया आहिनि, उन में असांखे स्पेशली कमांड एंड कंट्रोल सिस्टम ते कॉल ईंदी आहे कि असांखे फीमेल फायर फाइटर खपे, या कोई अंदरि जीअं त दरवाज़ो लॉक थो थी वञे या कोई हाइट रेस्क्यू करिणो आहे, त उन में असांखे कॉल ईंदी आहे असांजी ख़वातीन अंदरि आहे त असांखे फीमेल फायर फाइटर असांखे ॾियो, त मतिलबु इन चीज़ खे इनकरेज थी कई वञे। जॾहिं खां हिते असां आया आहियूं त असांजो जेको कमु आहे पहिरियों इहो हूंदो कि मता थी सघे थो फीमेल्स कमु न करे सघनि, ऐं असांखे ऑपरेशन में फील्ड में बि इहो असांखे घणो ॿुधण खां मिलियो आहे त तव्हां फीमेल्स छा कंदव, तव्हां कहिड़ो कमु करे सघंदव, तव्हां छा वेट खणी सघंदव, लेकिन मूंखे ख़बर ई न आहे त असां 100 kg बि वेट खणी आया आहियूं। वाह वाह, यानी कि हाणे असीं चई सघूं था त हिन मैदान में बि औरत पोयां न आहे, पुठिते छो रहे, ऐं इहो सिंध हुकूमत जो बहितरीन क़दम आहे। उहा ई ॻाल्हि थी वई जेका मुबशर कई हुई त वुमेन एम्पावरमेंट ते कमु करे थी, त सिर्फ़ु सिंध हुकूमत आहे। युसरा अली साहिबा, तव्हां 3 डिस्ट्रिक्ट जेके आहिनि त उहे हैंडल कयो पियूं, कीअं इहो मुश्किल न आहे, ऐं थोरो डिस्टेंस बि आहे, थोरो न बल्कि कराची में त घणो ई डिस्टेंस लॻंदो आहे असांखे। जी बिल्कुलु, एक्चुअली हर डिस्ट्रिक्ट लाइ उते तव्हां वटि हर टीम स्पेशलाइज़ ठहियलु आहे न, लाइक तव्हांजी डिस्ट्रिक्ट फॉर एग्जाम्पल कोरंगी आहे त तव्हांजो अलॻि सां टीम रेडी आहे, किमाड़ी जी अलॻि आहे, कोरंगी जी अलॻि आहे। ईअं असांजी ॿी फीमेल आहे, उहा बि असांजी ईस्ट डिस्ट्रिक्ट खे ॾिसे पई, त असांजी ॿियूं ॿ डिस्ट्रिक्ट बि आहिनि, डिफरेंट उनखे डिस्ट्रिक्ट एमरजेंसी ऑफिसर्स खे मिलियल आहिनि, त मुश्किल काई चीज़ न आहे, लेकिन तव्हां में उहा चीज़ एम्पावर हुजणु खपे त तव्हां उन चीज़नि खे मैनेज कीअं था कयो। बिल्कुलु ईअं ई आहे। असां तव्हांजी थोरो लाइफ जी जर्नी खे डिस्कस कंदासीं। तव्हां इन फील्ड जो इंतख़ाब छो कयो, यानी कि खोड़ सारियूं असांजूं जेके ख़वातीन आहिनि, औरतूं आहिनि, उहे ॿियनि फील्ड्स में वेंदियूं आहिनि, का डॉक्टर थियणु चाहींदी आहे, का इंजीनियर थियणु चाहींदी आहे। ख़ासि करे मुबशर, मां तव्हांजी ॻाल्हि में इहा बि एड करणु चाहींदमि त जेके असां वटि जेके कास्ट जा बैरियर्स आहिनि उहे खोड़ सारा आहिनि, ऐं हिननि जी कास्ट जेकी आहे असीं बिलीव छा असीं परे परे ताईं नथा सोचे सघूं, त असीं कीअं सोचे सघूं था त हिकिड़ी औरत त तव्हांखे इनकरेज कयो, या तव्हांजो को रोल मॉडल इन सिचुएशन में हो त यार मूंखे फायर फाइटर जी बिल्कुलु, ॾिसो हिकु त फैमिली सपोर्ट ॾाढी इंपॉर्टेंट आहे, पेरेंट्स जी सपोर्ट ॾाढी इंपॉर्टेंट आहे। स्टार्टिंग खां वठी करे पेरेंट्स इलाही सपोर्ट कयो, तव्हां एजुकेशन कयो, एजुकेशन खां बाद तव्हां जॉब लाइ कयो, ऐं इन में मां अगरि ॾिसां त मुंहिंजी मदर जो वधीक किरदारु आहे, जो एज़ एन वुमेन टू वुमेन इहा चीज़ तव्हांजी थींदी आहे, त मुंहिंजी मम्मा मूंखे इलाही सपोर्ट कयो, ऐं मुंहिंजे बाबा बि मूंखे इलाही सपोर्ट कयो त तव्हां वञो पढ़ो, ऐं हर फील्ड में फीमेल्स कमु कनि पियूं, लेकिन रेस्क्यू 112 हिकु वाहिद हुयो जंहिंमें फीमेल असांजी फर्स्ट फीमेल हुई, लेकिन उनखे ॾिसी करे मोटिवेशन करे असां बि आयासीं हिन में, अॻिते वधियासीं, ऐं असां हुन में अप्लाई कयोसीं। उनखां बाद असांजो आम तौर ते असां ॾिसंदा आहियूं छोकिरियूं, इहो आम हिकिड़ो तासुर आहे। अच्छा, मुंहिंजी मेंटेलिटी न आहे, इन मां इहो सुवाल पंहिंजे नाज़रीन जे लाइ पुछां थो। माण्हू चवंदा आहिनि त छोकिरियूं कमज़ोर हिसाब जूं मालिक हूंदियूं आहिनि, या थोरो घबराईंदियूं वग़ैरह ज़्यादा आहिनि। तव्हां जॾहिं ट्रेनिंग वग़ैरह कंप्लीट करे आयो, जॾहिं फर्स्ट ऑपरेशन जे लाइ तव्हांखे कॉल कयो वियो, त ओॾी महिल तव्हां उन वक़्तु शायदि ही एक्साइटेड हुजनि।